मुञ्जधन्वनसवमुभयोरात्न्योर्जाम्मायाश्च देहतैहवः पराता भगवो भव विज्जन्धनुः कवर्धिनोऽभ्यशल्यबाणवामुत अनेशन्नस्यधा इहवः पुरस्य निहङ्गदिः जातेः धर्मे धुष्टमहस्तेव भूवते धनुः तयास्मान् विश्वातस्वामयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् विर्णक्तु विश्वातः अथो च इखुधिस्वारे यशमन्निधेः तन्मा अवतत्यधनुष्वघ्नो सहस्राक्षसते कुले निषर्जशल्याणां मुखा शिवो नः सुमनभवा नमस्त आयुधायानादताय तृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मानौक्षन्तमुतमानौक्षितं मानोबधेः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्वोर्धरारेरिखः मानस्तोके तनये मान आयुखि मानो घोघुमानो असिवे खुरीरिखः मानो